हे फ्रेंड्स, गुड मॉर्निंग टू हर जमे सब ले केनता छन अपन माने। हम तो बहुत अच्छो आसे जे अपन माने भले करथिबे। तो घर तो लाइट नै ना, घर लाइटिंग भी ठीक नै आसे। तो ऊंचा घर आ गुटे बॉल किने तले ए आई उइरा के सोंग दे मु जिमि ना जा जानो जानो धरो जा मोबाइल देमी के कारण देख गा दिस भल दिस जा को तुई बुआरे मते डाकी डाकी उठा कर देले ना। आई ना देखो जे नो तेल लगो छे आरो मई तो होलु छे। तो अपन मन वीडियो के कंटिन्यू करबे। जदि वीडियो भला लाइक शेयर आ सब्सक्राइब कर देबे वीडियो ले पासबे। ए धन जा जाके सॉन्ग दे जा। हम डाकी आसबु। हां सकालु देखु छ मोबाइल। सकालु जे हेतले वीडियो स्टार्ट ही ने कर परबा जे ई माने मोबाइल देखु छ बोलु। डाक देबु मते इनो पागु छन आचार मैंगो आचार आदि न है। देखो मिर्चा के रुचवा ग्राइंडर उठे घिंदाबार कथा जोतुक चीज है। से अमूल के रधवी चौक है। ही गोला ना बात ही गोला ना ही बात ही गोला ना पेन सो दी देलु जे खराब नहीं है। गुड़ गुड़ दे करी मैं तो चीनी थी पाक्सी टा गुड़ दे करी टा आचार पका जे छे। खाली मिर्चा देव ना जीरा धनिया भाजले तो हबा ने थोड़ी हबा काए एटा तो तोर मा जान बदले नै अच्छा मत फिर खौ छत के पियो छत के सते नल नै ना आर नै ना अरे जे हला जा जे भाजले छन बाट बु हटा नै जे भाजले तो रुचि हबा ने रलस नै करबा आने मिर्चा दी खाई मिर्चा दीदी था मिर्चा मिर्चा नून नून लगल खे दम हमार कहे पेन पोजी लाजी गो केते गुरा देखी ना वाला ना हा पेन पोजी लगी अब सुखा खड़खड़ा से बात दे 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 छरी दे मिर्चा दे दे लगे हे रे वा छोटे साड़ी दे इना देखो मोर वीडियो देख घरे मुई अछि फिर भी मोर वीडियो देखसी से मते देखु छी ने हला हेटा त सब एडिट कोला बेला घे देखु छु। तापरे वीडियो बनाला त सबे देखु छु एडिट कोला मोबाइल देखु छु। ओ वागो अरे मुई जैसे मुआनी के दिला जाई छन महाभारत खाली जो युद्ध करूँ पूरी रात पिन्ना जस्ट मोड मत हेटी कर तो मुई कि भिडियो करमी बेना खाई चली उठली ना तो नहीं भी उठती सिंदूर देख क्या लगे सब गोटे मोर तो किनि सिंदूर टी लगा लिपस्टिक टे लगानी आर मोर आवाज देख क्या बसी जाइए जो मोर आवाज रही जना पड़े मत देख के खराब हो देवा तो भिडियो करवाने गल तो चलने नहीं जहाँ गल भी आम इटा ही काम पेट लगे तो काम करवा पड़से तो तपे कि उठिए लिपस्टिक टे लगानी सिंदूर टे लगानी कूरी पिना हमारे बस बांधी छे बैल के गोल दबाइन आर तो जैसे चुआनी के जो जाइ छ जो सुना बेटा जो सुना जन बतर नर्दी नर्दी आछु चा। सो फ्रेंड्स मते भी चुआनी के अच्छे आरो घरे तो एक्चुअली लाइटिंग ठीक ना आसबा तो ठीक लाइट जलु छ बाकी मोर मोबाइल रे लाइटिंग ना आसबा तो फोन ले लागबा घर वीडियो करबा लागबे म तो एना देह फोन ले तो चुआनी के अच्छे आइ नै नै देख आमर आमर एक बार अच्छे कि आम कि गच ना जगबार इना देख सब गच जगे पक इे कि खड़े भाई गली अच्छी सेना गच मैंने रेकटा गच मैंने सीताफल गस बेल गच मंदार गच जाम गच रामफल गच तापर सब आड़े तो खाली मंदार गच जगह रेकटा गच जगह आम गच जगह कमला गच जगह लेंबू गच जगह सब इन जगे पचरा हलदिया घर तुम टाइम दीदी बोली तो हई तो मोर बापा घर टाइम आम टाइम आई से मोर बापा घर आर गुआल अच्छे तो मैं सब ना देखाए भिड देखसन आम घर सब देखा बेले कि फिर
কারণ ওরা যে ছোট পিঁধে পিঁধে লাভ দিচ্ছে ফল হিনে দিস বার ফল না দিস মল কি আদত সবদিন বড় বড়টা পিঁধবার কিনে দিলে সববেলা গাড়ি মোটর জানা আসতে না হচ্ছে এই দুইটা দেখো না এই দুইটা চালো ঘর চালো ঘর চালো আচার পাগুছি আচার বেটি বেটি খেমা চালো চালো দেখনু রে দেখনু চালো ইনকে আসলা পরে টিকে উৎপাত নে হচ্ছু আই তুই ইয়ে মা ভাঙ্গি যাবু গোড় হাত ভাঙ্গি যা চাল চাল হে ঘরকে জাম জাম মাঙ্গি যা চাল চালো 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 সরলা খাই সরলা দেখ রে মতো পয়সা মাংসি যা দেব শিখা খাই দেখবো খনে সৎকে সৎ খেয়ে দেবা ছুঁড়ি মারি ভাগ গলা পেট কি না রে চিনি পাকবার কথা নেই করছি মু কেন আমার ঘর আচার সারা একা সারা ঠান্ডা কত শিখতে খাই দেখুন শিখা টেস্ট করছি আমার অনশিখা খবরা গাছি কে খবরা লাগছে কেতে সারা রে বুঝা মুই খাইমি গোটে লেগু আমার কিনি রন্ধা সরিগলা না জিনিস বাগে আড়ে দেখে দাও দামি সব শির শিরা সাইড দিলে দেখো মোকে গোটে পিস বি নাই দিব কেনা লাগলা ধন আচার খড়ে খড়ে ভাত দিয়ে যাবার না কিছু খড় নেই
মর কিনি আনলা মেডিসিন সরি গলা না পছে আবার খাসি নে সরবার কি মর সর্দি নে সরবার মোর দুখানে ছাড়বার মাত্র মেডিসিন দা দা সরি গলা না গুটে গুটে তো পুরা উড়ে সরি গলা নাম কল সরি গলা না সেট্রিজিন সরি গলা না বস খালি মোর দর দর ডা উড়ে আছে খালি যেন খেমি আর খেমি আর সুইমি যেন যদি তিনটা ভিতর কল কল করবা নে কাটাকে পিটমি যে পিটমি যে পিটমি আর নেকে যা যেন কল কল হবার আছে জীব আর তদ দা ঘরতে কল কল হবা বিল্ডিং ভিতর আওয়াজ বিনে আসে চাহা পিলা জিরো জিরো খালি ভাত রাঁধছেন ভাত রাঁধি নাই পার পার কিনা খাই চাল দশ বাজলে খাই দিও আর সে চার বাজে তো শুয়ে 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 আর চার বাজলে উঠো আর চাউমিন ম্যাগি ঘিনি করে আনো খাই দিও আর আট নে বাজে বাজে খাই করে শুই দিও খালি বস খাওয়া আর শুয়া মানে তো যা ফুসকি চাইছে আর অধিকা ফুসকি করি করে ছাড়বে মতে কেতে কেতে কম কম খোঁছেন এতকি টিকে টিকে খোঁছেন বসে বসে পেট আর বাহারি যাবে আবার টিকে কম লাগাব না ধন গুজ মোবাইল পাসপোর্ট জীবন দেখুন ভিডিও কল আইলে বি খোঁছি যে মর ইমেল আইডি রে পাসওয়ার্ড হে হে আচার তে জীবন বসিরা দেখিম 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 খালি আচার কে সুতো মাগে বাপ খালি আচার আচার কে খালি সে তার মন কিনে আচার তে আছে না এ ডবে আচার গুটে সা হে থরে গসে যে নে কে নিজে ছিলা দিয়া মজামা সে ডবাটা সর্বার তক সেটি জীবন থাকে না যেদিন দি সার দিলে সেটা চলা গেয়া চান কাহা মিলে দাদা কুচুল কে গিরা ধুনে পাউডার বনে কো রাখিছে না গিরা কো বিহি নে নে পাকবা ইনি কে জানি কো সানি দিলে গলা সরলা ইনি কি পাউডার ভন নি লাগে মা গুর থি পাক গুর কেন দি কাঞ্জি নি কিছু বেমার নাই আচার কে দেখত সূর্য মহাপ্রু নে তোর মজা মা জলদি খাইবার টাইম হয়ে গলা দেখ দশ বাজারু এটা আয়ু খাওছে আজ আয়ুকে ভোগ লাগলা কেন সুন্দরী তোদের ভোগ লাগলা সুন্দরী মা ও আলু ভাজা বাগন ভাজা কেতি ঠিক লাগছে কা কোন গো লেমু
ये लोग अच्छे आन वो मैं काट किचु नहीं पारा खाली माँ ना किन्हें तो चला मुंह बॉसी घर में दिन एक तो खैसी माँ घर आसी घर माँ के बॉसी बा सास घर ते सास के भी बॉसी तो माँ घर कैसे माँ के बॉसी तो मतलब बॉसी घर खेम के ना कहो बॉसी घर खेम वाली माँ घर आसी घर किन्हें बॉसी घर खेने दिया बाकी सब को बार को रहा है पिकल बन के साल घर लगा था नहीं पड़े डेडी कर जुड़ू साल घर लगी नहीं क्योंकि लास्ट में हम बसे बसे खाओ आलू हो जाते में क्या पराई धन है हम क्यों काम कर रहे हैं लोगों के जो हमारा घर होगा हम वो ही पे काम करेंगे वही पे काम करेंगे ये हमारा पराई धन है नहीं दिया जाता थे जा আচার কেন কেন খাবার এই তুই আয়ু দে পুরো পুরো দে সফি গোমতে গরু গরু পানি দিছি তুই দে আমাকে আমাকে মতে আমাকে কোন ভাত দস আর দুরে দেবি কে মোটা দেবি মই নে খাই পারে হ্যাঁ দে দলাম দলাম ডাইটিং রে আছে মই ডাইট দে ধর कुंगरा खाए कुकरा गोड़ थे यहाँ कुकरा क्या मजा आ पास संगे से कुकरा गोड़ मतलब भाजी भाजी खोल रहे थे और छीट की जैसे बना है मैं इसको ले कम कर दिया तो पिटी चाय बिल्कुल पिटी जी बुगा पाने गोड़ थी गोड़ कहीं था बिल्कुल पिटी से नाम होते हैं बिल्के पिटी से जा पिटी जा हां भारे नहीं थी मैं जी तो हमर घर पचाड़े होचे हो बात में नहीं गो है वाना मेरा नहीं ने करी नहीं है ना नीचे भी नहीं है